करी, सूरदास जी ने पूछ्यो, मायरो कीकर भरां? अब वे बापड़ा मायरा घणा बढ़िया सूरदास जी, वे घणे बेन बैठे। वे साधु संतों ने कांई ठा कीकर मायरा पड़े। वे के महाराज एड़ो मायरो भरो जको रिपियो एक नी लागे। तुम्बा होता। ए तुम्बा खेतां वाला तुम्बा नी, साधु संत तुम्बा राख्या करे, जैसे कोळा बीज आवे नी, कोळा न आल, इण जाति रो तुम्बो आया करे। तुम्बे में तो 13 गुण, भेदू बिनु जाणे कुण, तुम्बो बाबूजी कमावे, तुम्बो आठम मामे लावे। तुम्बे रो मामलो तकड़ो भाई, इणी प्रकार सूं महाराज तुम्बा होता मोटा मोटा। छोटी मोटी तुम्बड़ियां की गिनती नहीं, अरे बड़ा बड़ा तुम्बा ये तो ब्याया के ताही। मोटा मोटा तुम्बा ब्याई जी रे, सगो जी रे, सवा रास्तू महाराज लीना है। सारा के बीच में धरियो मदन गोपाल। अरे एवड़ छेवड़ मेली नरसी मरदंग ताल। 1.25 मण को गोपी चंद को खड़ियो भरियो, यां के बीच में देखो सिंहासन धरियो। 1 तो लीनी नरसी छे कपड़ा हंदी पोट, अरे सात पात तो टोपियां ने बाकी की लंगोट। ब्याई जी के ताई माला लीनी छे विशेष, एक एक 1.25-1.25 सेर को मिणियो एकाएक। अब अठीनो मती करो मेहता जी थे इतरो फेल, कुण तो करेला थारी आंधला री टेर। अब नरसी जी रे घरूं केवण लागा। नरसी जी रे घरूं सती स्त्री होती महाराज, जिणे घर रे मांयने सती स्त्री है ने बिल्कुल पतिव्रता नारी है, तो पक्की बात है जिणे घर में समझदार पत्नी है, तो वो आदमी रे महाराज धीरे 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 वो आदमी आगे बढ़ेला। पक्की बात है। एड़ा एड़ा कई लोग बिजनेसमैन देखिया, वे कुछ भी नी था और ब्याह होणे रे बाद में आदमी बहुत आगे बढ़िया। क्यों कि लारे पत्नी इतनी समझदार आई कि उन्हें कंधे हूं कंधो मिला और सुख दुख में साथ दे और हाथे बेवण की आई। समझदार जिणे पत्नी आ जावे जणे तो महाराज कई है। नी बेशक रूप बनी के सुंदर घूंघट में गुम्मा लटके। एड़ी लुगाई आवे। अदोड़ी जेड़ी खाल छाड़तो ही धरती धड़के, एड़ी मती दार देखजे, देखते ही गधा भिड़के। एड़ी लुगाई मिल जावे तो काई करे? पण अठे एड़ी कोनी। हाँ, हाँ, शास्त्रों में तीन प्रकार की लुगाइयां बताई। हेंगूं पहला है धर्म पत्नी। धर्म पत्नी उणने कहे जो ब्याह होणे रे पहला आदमी कुलेण में चलतो होवे और ब्याह करणे रे बाद में, पत्नी आणे रे बाद में उण पति ने बिल्कुल धर्म रे मांयने लगा दे, धार्मिक बणा दे, तो उणने कह्या करे धर्म पत्नी। पछे व्या करे पत्नी, ठीक है, ठीक। हो लारे हो, ना लारे हो, नी तो कोई कहणो कई को बात। ठीक है, ठीक। पछे आया करे वाइफ। ओ अठे है को। वाइफ रो मामलो तकड़ो भाई। अठे करे। वाइफ तो इतो मोटो मोबाइल राखे। अठे बैग राखे। हमें बैग हैंग राखे हो, पहला बैग कोई कोई राखे। अठे बैग। छोरो जको है नी, आपरो धणी लियोड़ो आई, वा कदी छोरे नी। फोन आ जावे, "हालो, शांता बेन, सूं छे?" धणी के, "हुणे, छोरो देख, पेशाब करिया, ले कदी।" के, "गड़बड़ मत करना।" आहा। एड़ी लुगाई पाने पड़ जा, बेशक रूप बनिए तो सुंदर घूंघट में गूंगा लटके, अदोड़ी जेड़ी खाल छाड़तो ही धरती धड़के, एड़ी मती दीजे नार देखते हैंग भिड़के। एड़ी लुगाई पाने पड़ जा तो काई करे? आदमी रो ब्याव नी वे, मैं कई बार देखियो, रिंदरोई में भैरू जी ने छोरा, कंवारा छोरा नाळेर चाढ़े। जान प्रार्थना करे, "बापजी, भैरू जी, थे दया करो, मारा घरां तो कोम रा काई कोनी, पण थे मारो ब्याव करा दो।" ब्याव हो जावे, समझदार पत्नी आ जावे, ठीक है, ने करकशा लारे पड़ जावे तो पछे तो मन में विचार करे कि दिन के बापड़ा साधु संत हो रहा है। एक बार मैं प्रेम जी कटे झालामण कन गया, कोई काम गया, चौराहे माथे गाड़ी रोकी, मैं ही धके बैठो, प्रेम जी गाड़ी चलावता। तो एक आदमी कोई लाई घरे तंग होयोड़ो आयो। आप रो के बेटा मौज तो ए करे। तो मैं यूं के दुख देखण थे कम हो। जिने आदमी जिंदगी जीवण नी आवे तो जिंदगी बोझ हो जाया करे। बीजो मैं कोई साधु नी हूँ, मैं गृहस्थी हूँ, एड़ी बात नी है। थे जणा एक महाराज ना, महाराज कोनी, टाबर टूबर सब सिस्टम बढ़िया है भगवान रो। पण आई जे है जगह परमात्मा रा है, भगवान पर पूर्ण भरोसो है बस। जक दिन भगवान पर 1% भरोसो हो गयो तो महाराज जिंदगी बहुत निहाल हो जावेला। अरे भगवान पर भरोसो नी रह गयो तो बैठा ही, आ ईज बात है। इणी प्रकार सूं पतिव्रता नार, पतिव्रता आपणे देश में ज्यादा हुई। एक बार कई बात है, रावण को बेटो होतो मेघनाथ, उनी मौत हो गई। मेघनाथ की जो पत्नी होती सुलक्षणा, वा बहुत पतिव्रता नारी होती। और रावण भी महाराज जकी होती, जकी पत्नी होती नी, जकी मनोदरी, वा भी पतिव्रता। एड़ा एड़ा राक्षसों रे घर में एड़ी हमजणी लुगाई। और वास्तव में होती। राजाओं रे राज रे मायने महाराज वास्तव रे मायने रात रो 2-2 बजे तक मिनख दारू पीता। अरे उन्होंने कह देता कि आप भोजन करो, कि आप अरोगी पछे अरोगो, अब तो अठे तो ए बोतल वाला पी। मोसो तणियोड़ो यूं पड़ियो है। मिनख है वो। जको आदमी लुगाई रे माथे हाथ उठावे वो मिनख नी है, वो मिनखों में कोई भर्ती भी नी है। अरे वे समझदार लुगाइयों एड़ी है वास्ते रे मायने के धमाधम बाजे जणे वास्ते केवे कि हे भाई थारे रात धमाधम कोनी बाजती, के कोई घर में कोई एड़ा कोई बळद बीजा बड़ गया जणे कोई यूं तो बाकी केड़ो काई कोनी। तो ही छुपाड़ी बात रहे, यानी कि मोर राता लाल कुरड़ा पड़िया। वास्तव में कई समझदार पत्नी है। और घर में मेहमान आ जाओ तो कठूं उधारो लावणो, खोमद राजा जका एड़ा नशा करे तो रुपया कठे? कठूं ला लून जो घर में मेहमान आवे उने जिमावे, सेवा करे। इण वास्तु वास्ते रे मायने घर रे मायने समझदार जो जिने आदमी रे पत्नी है तो घर घर ही है। वो पत्नी नहीं है, वो लक्ष्मी है, लक्ष्मी वास्ते रे मायने। मेघनाथ की मृत्यु हो गई। मेघनाथ री पत्नी कह्यो को जको धड़ है मारो पति रो, ओ तो लंका में आ गयो और एक भुजा पहला टूटन पड़ी है, लेकिन धड़ रो माथो को मिलियो न कठी। आपरे सासू ने जान के, सासू जी, मारे चार पांच सैनिक हाथे भेजो, मैं रामा दल में जाऊं और मारो पति देवता रो माथो उठे पड़ियो, लेन आन पछे मैं सती हूँ। महाराज मनोदरी को सासू केवण लागी, बेटी, तू राम जी री सेना में जा, थारे राम जी री सेना रे मायने सब मर्यादा में रहने वाला है। जिनो राजा, जिनो गांव रो जो मुख्य और जिनो घर को आदमी बिल्कुल चरित्रवान है, तो उना घर का लोग पूरा चरित्रवान है, पक्की बात है। जिनो समाज, जिनो जो मेन मुख्य समझनो है, तो पूरो परिवार समझनो है। राम जी री सेना में राम जी मर्यादा पुरुषोत्तम है, तो जितना भी बंदर, जितना भी है, जितना भी सैनिक है, सब मर्यादा में रहने वाला है। चिंता मत कर, तू जा। अब अठीनो महाराज वा सुलोचना गई है रामा दल में। हो रामा दल में सुलोचना आई, अरज सुने रघुराई। रामा दल में सुलोचना आई, अरज सुने रघुराई। रामा दल में सुलोचना आई, अरज सुने रघुराई। अरज सुने रघुराई। मेरे सुसरे ने जगड़ा मोल लिया, मेरे सुसरे ने जगड़ा मोल लिया, अनजाना ये इसने काम किया। वो तो हर लायो सीता माई, अरज सुनी रघुराई। ये वो तो हर लायो सीता माई, अरज सुनो रघुराई। रामा दल में सुलोचना आई, अरज सुन रघुराई। मायने मेघनाथ की मृत्यु हो गई। एक दिन युद्ध नहीं करियो तो रावण, एक दिन छुट्टी राखी थी। और अठीने पूरी युद्ध सेना रा जो सेनापति सब विश्राम कर रिया था, बांदरा भी विश्राम कर रिया था। और उण महाराज विश्राम करते एक पालकी आई, माथे ध्वजा फरुकती, लंकेश रो माथे चिन्ह लागोड़ो। वा पालकी आन ज्यों रुकी, सब बांदरा केवण लगा कि देखो रावण री बुद्धि ठीक हो गई है। रावण री बुद्धि यूं ठीक हो गई कि रावण रो बेटो मर गयो और रावण सम्मान के साथ में सीता जी ने पाछी भेज रिया है। इण वास्ते काले युद्ध समाप्त है। विभीषण कह्यो, मैं इण मारे भाई ने जाणूं, कदे भी एड़ो नहीं हो सके, धरती उलट पुलट हो जावे, लेकिन मारो भाई री आदत मैं जाणूं। मने लागे है कि इण पालकी रे मायने सीता नहीं है, इण रावण रे बेटे री पुत्र वधू है, यानी बेटे री बहू सुलोचना आ रही है। विभीषण के, मैं मारे इण बेटे री बहू ने मैं देख नहीं सकूं, मैं सुसरो लागूं। इण प्रकार हूँ विभीषण जी उठूं जावे है और महाराज सुलोचना राम जी खने आई, राम जी ने प्रणाम करिया। हे जग आधार, हे पुरुषोत्तम, हे परमात्मा, मैं आपने प्रणाम करूं हूं और मारे माथे कृपा करो। मेरा पति का झगड़ा लक्ष्मण से हुआ, जग जीते उसी ने जुआ जुआ। मेरे पति ने मुक्ति पाई, अरज सुन रघुराई। मारो पति रो युद्ध लक्ष्मण के साथ में हुयो और लक्ष्मण के साथ में हुयो और उण टाइम रे मायने लक्ष्मण जी री जीत हुई है और मारे पति री मौत हुई है। लेकिन इण मायने आ जीत कोई मारे पति और लक्ष्मण की नहीं है, आ जीत मारी और उर्मिला री है। उर्मिला कुण? लक्ष्मण की पत्नी महाराज। अठीने मायने मारे पति ने हर कोई नहीं मार सकते। जो 14 वर्ष तक नारी और नींद रो त्याग करने वालो आदमी ज मारे पति ने मार सके, एड़ो विधाता रो वरदान है। और इण मायने साथ रे मायने मारा लक्ष्मण री पत्नी री कई हालत हो गई थी अयोध्या रे मायने। उण टेम राम जी रो वनवास हुए और उण टेम रे मायने महाराज उण टेम जकी कैकेयी री महल में कुण ई नी जातो, कैकेयी रो मुंडो तक नी देखता लोग। और कैकेयी री सेवा रे मायने लक्ष्मण की पत्नी जावती और उणरा पग दबावती, भीत रे खने ऊभी रहती है रात भर। और महाराज लक्ष्मण केन गए तो कदी आंख रे मायने आंव मती पड़क जे, और आंख में आंव तक नी पड़िया और ऊभी रहती खाली भीत रे खने खने। एड़ी उणी पत्नी महाराज, वा भी सती होती और लड़ाई होनी है। पण मने एक बात आ है कि म्हारो पति अधर्म को साथ दीनो है और जो लक्ष्मण है राम जी रो साथ दीनो, राम जी तो सत्य री साथ देने वाला आदमी है, इण वास्तु पराजित होया, नहीं होता। इणी प्रकार सूं महाराज आई है, बातचीत हुई है। अब अठीने महाराज कहे, लड़ती भुजा पड़ी मेरे आंगन में, सिर पड़ा रामादल में, कटी भुजा ने बात लुकाई, अरज सुन रघुराई। लक्ष्मण की पत्नी महाराज, मेघनाथ की पत्नी केवण लागी, लक्ष्मण और मेघनाथ रे युद्ध हुयो घमासान। और युद्ध रे मायने महाराज कई बचड़ बचड़ लोगों रा माथा बड़ना हरू होया और माथा बड़ते बड़ते एक भुजा उड़ परी मारे महल में आई और कमल और पेन ले पर लिख दियो कि मारी मौत लक्ष्मण के साथ में हुई और मारो माथो रामादल में सुरक्षित पड़ियो है, वो मैं माथो लेवण वास्ते आई हूँ। इतनी बात कहते ही महाराज अठीनो सभी बांदर लोग केवण लागा, आ कोई हो सके? मरियोड़े आदमी रो हाथ कोई लिख सके? वा कहे लिखी। तो महाराज ये तो कहते ही महाराज, कटी भुजा हम कैसे जाने, सिर हंसे हम भी जाने, ये तो अनहोनी बात बनाई, अरज सुन रघुराई। लोग केवण लागा कि म्हे बात जदी मानोला के कटी भुजा, जके कटोड़ो, माथो कटियोड़ो नी, ओ हंस जावे जदे महाराज। और वास्तव में कथा बहुत बड़ी है। और माथो हंसियो और वा सती उण महाराज आपरो पति रो माथो ले और जा परी ने महाराज अग्नि रे मायने महाराज पूरा। पूरो शरीर और देह रे साथ में समर्पित हुई और महाराज अग्नि स्नान कीनो महाराज। कई कई महाराज दुनिया में चीजों हुई, पतिव्रता नारी हुई है। पतिव्रता दळियो दळे चिणा घूघरी खाय, पर पुरुष के नव निधि तो ठोकर दे उठ जाय। आपरे घर में महाराज भली कठिनता देख ले, लेकिन दूसरे आदमी रे तमी गलत नीति नी देखे तो वाईज महाराज पतिव्रता है। आहा, कई भारत की पतिव्रता नारियां हुई है। बोलो सतगुरुदेव की। अब अठीनो महाराज, मती करो मेहता जी थे, इतरो थे फेल। अरे कुण तो करेला थारे आंधला री टेर जी। कुण तो करेला थारी आंधला री टेर जी। बोली रे जा चुपकी रे जा, रे जा घर की नारियो। बोली रे जा चुपकी रे जा, रे जा घर की नार। हमें मारे मायरे रो कई आयो भार जी। थाने मारे मायरे रो काई आयो भार जी। भगत वसल प्रभु देखे मन, भगत वसल प्रभु सारे सभी काजियो। भगत वसल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरे री ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। अब अठीनो महाराज नरसी जी मायरो ले और तैयार हुया है। और अठीनो महाराज गाड़ी बेवण लागी है। और मायरे ने लोग देख देख हंसेगा, बैंकुटी किने जावे रे, आ बैंकुटी किने जावे। आगे बैंकुटी कोनी तो मायरो है, ओ माँ, ओ मायरो। देखो, देखो। गांव घेर भेळी होई करतन लागे सब शोर, नरसी निर्धन जाण के सब कुटुंब करे सब शोर। निर्धन को सब जगत हंसे, याही पुरातन रीत। हरि चर्चे शिव करण के अंतर सांची प्रीत। अरे देखो रे मर्दानो में तो मायरो ले जावे जी, देखो रे मर्दानो में तो मायरो ले जावे। भाई बंद नरसी रा बोल्या एक अचंभो आवे। भाई बंद नरसी रा बोल्या एक अचंभो आवे। लेन लेन ने कुछ नहीं सूझे गोवी गोता खावे ओ। देन लेन ने कुछ नहीं सूझे तो भी गोता खावे। गाडूली को पेड़ो पड़े जुआड़ो पड़ जावे जी। राम जी गाडूली को पेड़ो पड़े जुआड़ो पड़ जावे जी। एक ने उठावे बेलियो दूसरो पड़ जावे ओ। एक ने उठावे बेलियो दूसरो पड़ जावे। नरसी जी तो गाड़ी में बैठा बेलिया चमकावे हो। नरसी जी गाड़ी में बैठा बेलिया धमकावे। अब अठीने महाराज गाडूली बेवण लागी, पण बेवे काई महाराज, घड़ी तो बळदिया हेठा पड़ जावे, गाड़ी दूर हेठी पड़ जावे। अब अठीने सूरदास जी पड़े जणे कोई महाराज खेड़ी रे खोखा पड़े जी पड़ण लागा है। अब अठीने भेळा कर कर महाराज नरसी जी बैठा करे तो काई करे, गाड़ी रा बळदिया हेठा पड़ जावे। अब नरसी जी के, ए बळदिया ने गाडूली रात दिन बेणी दोरी है, हावळ पड़जो, भजीड़ लाय चलो कोई। अब अठीनूं महाराज सूरदास जी बेवण लागा है। अठीने बेते बेते महाराज देखियो हो, तूंबड़ा की सिर में लागे, आंधला घर लावे। अरे भाई बन नरसी रा बोल्या, आने जीमण भावे। आगे आगे मानदास जी, छोका हर्ष जगावे। ओ आगे आगे मानदास जी, चोखा हरजस गावे। लारे लारे सूरिया स्वामी, पींडा जरता आवे। राम जी लारे लारे सूरिया स्वामी, पींडा घड़ता आवे जी। अब अठीने महाराज सूरदास जी सब हेठा पड़े तो केण रे खोका पड़े, नरसी जी कण हेठा पड़िया करे। अब अठीने महाराज सूरदास जी लारो धक्को दे मोटो, नरसी जी बूढ़ा है, कम दीजो। अब अठीने महाराज कांई नरसी जी बेवे है। अरे अठीने गाड़ी पड़गी धड़ रे, लो पड़ी जा, गाड़ी पड़गी बैठ। नरसी जी गाड़ी में बैठा, मृदंग ताल बजावे, जाकी धुन सायब सूं लागी, राग केदारो गावे। कंधे रे कुलाड़ी हाथ बोसलो, आन किसनो करे है भगतां सूं डंडो। आहा, अठीने महाराज गाड़ी तूटी है, नरसी जी जी भगवान ने याद करिया कि आ गाड़ी ने बळद छमणे ही पहुंचे कोनी। 4-5 दिनां महाराज मायरो भरणो है, पण हमें कांई करो, थोड़ा जेज करो, जेज करो। अजे गाड़ी लेने, गाडूली गावणी है, इतने कांई लेना है। ओ किसनो खाती है सही। ठीक, ठीक, ठीक। अब अठीने महाराज भगवान एक खाती रो रूप धारण करने जो नरसी जी याद करिया, कांई केवे, घणी दूर से दौड़्यो ओ थारी गाडूली रे लार।